जिंदगी मोर झंड ए, काम बूता नइ हे वो, तहू ले घमंड ए, काम बूता नइ हे वो। मयंक, कुछ गुटखा उटखा खिला यार, बिना गुटखा तो मुंह एकदम बेकार लागत रे भाई। काला गुटखा खाहूं कथस भाई रे, जेब में जहर खाए बर पैसा नइ हे, गुटखा खाहूं कथस। अजीब जानवर है। मैं तो काली तोला साले 8-10 ठो गुटखा धरे घूमत देखेंव तोला। अरे भाई, वो हमर बाबू मंगाय रिहिस, तेकर बर लेगे रहेंव जी। अरे भाई, ते दोस्त तो नइ रे भाई, दोस्त के नाम में धब्बा ते। मोर तो झूठ बोल रहा। देख भाई, ते मोला भाई झन करी, ठीक नइ हे, बतात हंव। नइ देबे त मत देबे न बे, मरत हंव तोर गुटखा बर। एकदम जो छुटा समझे साले। तोर असन कतको गुटखा देवइया ते। अब ये कौन है बे? ए भाई, ए भाई, आ जा, आ जा। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? आना हे करा। ते का समझथस बे? ते गुटखा नइ देबे त कोनो नइ दिही। ए भाई दिही गुटखा। कइसे भाई? दे भाई, एक आध ठो गुटखा उटखा दे यार। तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ? अबे ओ दिवाली की फुलझड़ी। मैं गुटखा में मरत हंव। भाग बे, भाग बे। एक दाना इज्जत दी साले ला। अइसे बे, नाना लइका मन ले गुटखा मांगथस त शरम तक नइ आय? तोर कने मांगे हों, ते नइ देस त ओ लइका कने मांगे हों बे। त मोर करा कहाँ पैसा वैसा हे भाई? फेर झूठ रे, साला अतका झूठ मत बोले कर मोर करा। तोर करा पैसा नइ रहतिस त ओ दिन दारू कहाँ पियत ते? माँ कसम भाई, मोरो करा पैसा वैसा नइ हे यार। हमर बाबू अब्बड़ दिन के दारू पियत रहिस, ते शीशी ला बेच बेच के महूं थोड़ा बहुत दारू ले डरेंव भाई। तोर तो स्थिति एकदम मोर ले गए बीते हे बे, साले एकदम जूठच किसम के निकलेस ते। कइसे करबो भाई, स्थिति एकदमे खराब हे यार। का बताबे भाई, जइसने तोरो हाल हे, वइसने मोरो हाल हे साले। त का करे भाई? अब का करबे भाई, ते किस्मत में रोना लिखेच हे, त रोथन साला ले कनी। चल रोबो। कतेक ला रोबो भाई, कुछ तो करे ला पड़ही। तो का किया जाए भाई? दादागिरी करबो का? दादागिरी करबे? ये बाबूराव का स्टाइल है। साला, अइसे मारा दांत टूट गे मोर। साले एक तमाचा में तो दाढ़ा टूट गे, अंडी पोर दादागिरी करबे। साला मोर दांत ला तोड़ दे दे। अब तिही बता न भाई, अब का करबो तेला? बाबागिरी अउ दादागिरी के तो जमाना चले गे। एक काम करथन, चोरी करबो, चोरी। चोरी? हाँ, चोरी। चोरी? हाँ, चोरी करबो। चोरी तो मोर बेस्ट काम हे, चोरी में एक्सपर्ट हूँ मैं। चोरी करना चाह। साले को खोपड़ी तोड़। भाई, ते पान खास भाई, महूं ल दे ना यार, महूं ल दे ना भाई, यार। पान खाबे? पान खाबे? हैं? ले रुक। बने लागिस बेटा पान। साले। साला पान मांगे त मोर जान ला निकाल दे। देख साला मोर मुंह फूट गे। बने लागिस बेटा मीठा पान हे। साला वो पान वान मत मांगबे, तो अइसे दिमाग खराब हे। चल बस, बस। ये तो नहीं, करबो ही। ये चलता। खाली तको दिखत। कइसे करथे साले मन ह? करबो ही। चलो, चल। कइसे करथो बे? चुप है साले। कोनो नहीं, कोनो नहीं, मस्त। हाँ, कोनो नहीं, मैं बुलात हूँ। अत्ता! साला तू बस, मोर आबे ते। कहाँ, कहाँ संघार लेथे तेरे? ना गधा। ए, शक्कर हे का, शक्कर? अच्छा, शक्कर हे ना, हे ना। साला कतना कर दो? शक्कर ला का करही? आधा किलो, आधा किलो। आधा किलो, ठीक, ठीक। ओ तेरी बहन की लग गई। ये कइसे करथस बे अंदर में बे? अगो पैसा अंदर में गिर गिस गा, उधर के गला टांगे कइसे लागत खोदा। चल, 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 चल। कहाँ साले भीतरी में अंदर आ गए? सामान लेना है ना, तो चुपचाप खड़े रहो, ठीक है? पैसा गिर गिस, पैसा। पैसा मैं देख लूँ तोर पैसा ला। ये साले मन कइसे करथे? पागल वागल हो गे तइसे लागथे साला मन। कइसे करत रे? शक्कर दिही ना, हे, त तराजू दबाबे, जाता चढ़, दबा, दबा। ले भैया, जल्दी दे ना। ठीक हे ना बे, साले हड़बड़ा था। चुपचाप रह। बने देबे, कम उम मत डाल मैं देत हूँ, तो चुपचाप रह, चल। तौल सही होना चाहिए। ओ तेरी बहन की लग गई। देख के देख कर गा। हाथ ला दबा दे रहे से का? कइसे करथस जी तैं? हाथ ला दबा दे इसको। मैं हाथ ला दबा के ते तराजू ला दबा के रख दे रहे। वाह रे साले, चालू हो। पानी ला तो, पानी ला तो, जल्दी पानी ला तो। देख, देख, हाँ, ले ला। जल्दी आ, जल्दी, देख, जल्दी, जल्दी, जल्दी पानी ला, जल्दी। अबे कइसे करथो बे? या, ए, कइसे करथो बे? रे, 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 रे। काय गा? साला हो, पानी मांगे के बहाना म चोरी करके भागत हस। साला किस्मत खराब हे यार। पान खवई, मुंह फूट गे। पानी पियइस, मुंह चिरा गे। तुंहर मन संग में नइ रहंव भाई, जात हूँ, मैं जात हूँ। ए, पागल, एला छोड़, एला। कइसे करबो आगे, तेला बता। एक काम करथन। हाँ। घर चलथन। घर में घुस जो, का करो? घर में घुसथन अब। हाँ, हाँ। बाबा के रिक्सी चीज देख करे लागी। बनाबो? चलो। देखे जाही साले लोग। बाकी एला बस शांत रखे लागी, एकर सन बिगड़थे पूरा देख। ए, ते एकदम चुपचाप रहे, ठीक हे? चुप रहे, बता। घर में साले चलथन। तरफ मार तो, हाँ, हाँ। घर के अलावा कोई नहीं। चलो घर। चल, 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 चल। एक एक करके जाना है, एक एक करके। ते पहले जा, ते पहले जा, ते पहले जा। मैं चोर नहीं हूँ भैया। अरे यार, ते हरस। मैं बताना चाहिए ना बे, कहूँ यहाँ घुस गया, चला गया। कुछ नहीं। आवाज निकालना चाहिए। कुछ नहीं। अरे यहाँ कुछ नहीं है बे, सब नहीं है, चलो, यहाँ जाओ। अरे यार। वो थे धान की बोरी। बोरी उठा। एक काम आई है। हाँ। अबे तुमन का करत हो बे? फिर चलो, चुप रह, फिर पड़ा साले, चुप रह, चुप रह ते। साले हो, हमरे घर के धान चुरात हो बे। तोरे घरे? का बे? अबे तुमन का करत हो बे? साला दुकान में गे हो तभो चोरी, अउ मोर घर में आके घलो चोरी। चोरी करना हमर के इरादा नहीं है भाई। हाँ? जेब खर्चा पाँच पैसा नहीं। मजबूरी में चोरी करे हन भाई। वो हमला पता नहीं इस चीज तोरे घर की। का करत हो तुमन, समझ में आथे? चोरी करत हन का? अबे चोरी करत हव, वो मोर घर के धान नहीं होय। काकर घर के धान? अबे तोर बाबू के तबीयत खराब है, धान ला देके पैसा लेगे। ये धान ला तुमन चोरी करत हवे, शरम आना चाहिए तुमन ला। अतना बड़ बाढ़ गे हव, साला कुछ कमा धमा, अपन ददा महतारी मन के हेल्प करो बे। साले तुमन ला सोचना चाहिए बे, आदमी अपन जीवन भर के मेहनत ला इकट्ठा करके रखे रथे, अउ तुमन एक पल में चोरी करके बर्बाद कर देथो। हमला माफ कर दे भाई, आज के बाद हमन मेहनत करके कमाबो अउ चोरी करके खाबो। नहीं भाई, मेहनत के कमाबो अउ मेहनत के खाबो। आज ते ह ये बात बोल के भाई हमर आँखी खोल दे भाई, आज के बाद हमन चोरी नहीं करब भाई। कैसे? नहीं करना चोरी हमन। अरे भाई हिमांशु, हमन जात हन यार, आज के बाद चोरी उरी नहीं करब। चल, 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 चल। कैसे करत हस बे? सीसी धर के कहाँ जात हस? फिर कहाँ धर के रख देते? अरे खाली शीशी भाई, एला बेच के फिर दारू पीबो। समझ में नहीं तो। ले भाई, शीशी धरान देला। ए, खाली शीशी है भाई। ठीक। चल। 哎呦我的妈！